नमो भगवते वासुदेवाय। सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमितं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्तभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैसैरनभ्यर्थितानभि अर्थान् कामानजस्रं वितरसि परमानन्दसान्द्रां गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलः पारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं शक्रवाडी द्रुममभिलषति व्यर्थम् अर्तिव्रजोऽयं सूर्यस्पर्धिकिरीटमूर्ध्वतिलगत् प्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रमाद्रहसिदोल्लासं सुनासापुडं गण्डोदन्मकराभकुण्डलयुगं कण्डोज्वलत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यकारपडल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्गणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीद श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गदगदा शङ्गारि पङ्गेरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तिं तवार्तिच्छिदम् पडन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते परत कथयन्तो गुणकथाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे कुरु चरणयुक्तं धृतरसं भवक्षेत्रप्राप्तौ करमविचते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमददे पादतुलसी परिक्राणे क्राणं श्रवणमभिदे चारुचरिते श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द दशकं 50 വത്സാസുരന്റെയും ബകാസുരന്റെയും വധം. तरलमधुकृद्वन्दे वृन्दावनेदमनोहरे पशुपशीषुभिसागं वत्सानुपालनलोलुपः हलद्धरसगो देव श्रीमन् विजेरितधारयन् गबलमुरलीवेत्रं नेत्राभिरामदनुद्युदिः विहितजगती रक्षं लक्ष्मीकराम्बुजलालितं ददति चरणाद्वन्द्वं वृन्दावने त्वयि पावने किमेव न बभौ संवत्सभूरिदं तरुवल्लरी सलिलधरणी गोत्र क्षेत्राधिगं कमलापते विलसदुलपे कान्तारान्ते समीरणशीतले विपुलयमुनातीरे गोवर्धनाचलमूर्धसु ललितमुरलीनादसञ्चारयन् खलु वत्सगं क्वजन दिवसे दैत्यं वत्साकृतिं त्वमुदैक्षदाः रभसबलिसलत्पुच्छं विच्चाय दोष्य विलोकयन् किमपि वलिदस्कन्दं रन्ध्रप्रदीक्षमुदीक्षितं तमदचरणे बिभ्रद्विभ्रामयन् मुहुरुच्चकैः कुकजनमहावृक्षे चिक्षेपि दक्षतजीवितं निपतति महादैत्यै जात्या दुरात्मनि तत्क्षणं निपतनजवक्षुण्ण क्षोणीरुकक्षतकानने दिवि परिमिलदृन्द्या वृन्दाकरा कुसुमोत्करैः शिरसि भवतो हर्षाद् वर्षन्ति नाम तदाहरे सुरविलदमामूर्धन्युर्धं कुतः कुसुमावली निपतिते तवेत्युक्तबालैः सखेलमुदैरयः चडिदिदनुजने पेणोर्ध्वं गदत्सु मण्डद्दलाद् कुसुमनिगरः सोऽयं न्यूनं समेधि शनैरिति क्वजन दिवसे भूयो भूयस्तरे परुषातपे तपनतनया पादुं गदा भवदादयः चलितगरुदं प्रेक्षामार्सुभगं खलु विस्मृतं क्षितिधरगरुच्छेदे कैलासशैलमिवापरं पिबति सलिलं गोपव्राते भवन्तमभिद्रुतः सखिल निखिलन्नग्नि प्रख्यं पुनर्द्रुतमुद्वमन् दलयितुमगात्रोड्या कोड्या तदा शुभवान् विभो कलजनभिदा चुञ्जु चञ्जु प्रगृह्य ददारतं सपदि सकजां सन्द्रष्टुं वामृतां खलु पूतनाम् अनुजमखमप्यग्रे गत्वा प्रदीक्षितुमेव वा शमननिलयनं यादे तस्मिन् भगे सुमनो गणे किरति सुमनो वृन्दं वृन्दावनात् गृहमय्यदागां ललितमुरलीनादं दूरानिशम्य वधूजनैः त्वरितमुपगम्यारात् आरूढमोदमुदीक्षितः जनितजननी नन्दानन्दः समीरणमन्दिरप्रदितवसदे शौरे दूरी कुरुष्व ममामयान् श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते. Thank you.